देखी ना लहंगा के भीतर बोला का तूने रे खतरा टुक टुक ढोढ़िया के बोला का दे खतरा लहंगा के भीतर ही बोला का तूने रे खतरा चुवत का हो जलेबी से कौन खेल ले तू कौन खेल ले तू बारू बेबी खेल भूलल बा कैसे ढोरिया के नस कौन खेल ले तू बारू बेबी खेल भूलल बा कैसे ढोरिया के नस अरे बस अरे ते गच्ची खा दो GSM रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली कहतनी काहे ना चतारू हचक के खाले वो दवाई ठीक हो जाए पचक के अरे ई का से बच की हो अरे पचक जाए काका भइल बा बताओ साफ साफ हो सच सच कोही भूलल बा अपन आप हो पूछ तर बतिया यार वे के जा से समझा हो कौन खेल ले तू बारू बेबी खेल भूलल बा कैसे ढोरिया के नस ना मन बा हाँ कौन खेल ले तू बारू बेबी खेल भूलल बा कैसे ढोरिया के नस का कही हो ढोरिया के नस ढोरिया के नस लागत कि लफड़ा भइल अनेर में बरजस बिहारी के पूरा गइनी फेर में अरे उ त हो गई के रहे हो हाँ धरे को धनंजय तो करी है बाबा लहो छोड़ दे बाबू बाटे इज्जत के सवाल हो लापर मत गिरी हो में कास कौन खेल ले तू बारू बेबी खेल भूलल बा कैसे ढोरिया के नस कैसे बताई तू हारमोन जैसे हाँ कौन खेल ले तू बारू बेबी खेल भूलल बा कैसे ढोरिया के नस टुक टुक ढोढ़िया के बोला का दे खतरा लहंगा के भीतर ही बोला का तूने रे खतरा चुवत का हो जलेबी से कौन खेल ले तू बारू बेबी खेल भूलल बा कैसे ढोरिया के नस अरे ई का कहतर